अरे कि पियावा ड्राइवर हम अरे देवरा खलासी मिलो ये सखी ये हमारा जा अरे गाड़ी चार चकवा चलावता रे चलावेले और चकवा चलावता रे ना वो 16 चकवा चलावता रे घिचता तोर बोलमुआ जकरा सब बियाह भइल बा आर्मी के जवान मिलल बा के डॉक्टर इंजीनियर मिलल बा का मिलल बा हमार राजा जी हां ड्राइवर मिलल बारे राजा जी ड्राइवर मिलल बाड़े तो अब तो खूब गियर चेंज करत हो खा ड्राइवर साहब रतिया के गाड़ी चलावेला के दिनवा में चलावेला ना वो तो रात खाली नाइट ड्यूटी करते हैं रतिया के चलावेला ये करो खूब मन करो रतिया के गाड़ी चलावे में ठीक लागेला जानता नहीं रतिया के शांति न रहेला तब तो बहुत मोबिल छिड़कते होंगे अरे अरे कि पियावा ड्राइवर मिलल लिख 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 सियाही घर जतो तो छोटे लाल से ले ली है लिख लिख रात भर लिख आ तू गईबे तू जे बोलेला बोल हम आज तक जीवन में पहला बार ना हजारों बार चाहे जकरा से कार्यक्रम हो जाए यूट्यूब गवाह बा जकरा से देखला लंगड़ व्यास अरविंद अभियंता मुकेश लोथा हो गइले अजीत हलचल देहाती जो हो गइले जिला के आज तक कलम डायरी लेके हम चलबे ना कोई ना तो माइंड से अपना काम करता है तो कहानी गौला नु रामायण पलट के सिखल देखल डायरी रखल बाड़ मोबाइल में देखल तू गइबो आ गुड्डू हलचल के इतना अनुभव बा कि कहानी को हमने का माइंड में सेट रखे वर्जेंट ऑफ माइंड अरे कि पियावा ड्राइवर मिले अरे देवरा खलासी मोरया नाड़ी बाड़े दिन रात दिन रात चलावे गाड़ी मोर अलाड़ी बाड़े हो मोर अलाड़ी रात चलावे गाड़ी मोर अलाड़ी बाड़े हो अलाड़ी बाड़े हो पियावा ड्राइवर मिलल पियावा ड्राइवर मिलल देवरा खलासी मोर अनाड़ी बाड़े हो मोर अनाड़ी बाड़े हो दिन रात चलावे गाड़ी मोर अनाड़ी बाड़े हो मोर अनाड़ी बाड़े हो दिन रात चलावे गाड़ी मोर अनाड़ी बाड़े हो मोर अनाड़ी बाड़े हो देखो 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 पैकेट फटे फटे भइल बा देखो देखो